चल भाई, नहाने यार। यार, ते पहले कूद कहा दूंगा, अतका देर ले ते। ते माँ को तो एक गो छू का पानी में नहाहूँ। चल ना भाई, सूर्या कूद ना यार। ते कूद, ते कूद, ते कूद, ते। मैं काबर कूदूं? अरे, बिंग छत्तीसगढ़िया वाला मन के कंजूस वाला वीडियो नहीं आवत रे भाई। 1 लाख सब्सक्राइबर के बाद बनाबो किथे रे भैया। अरे, ऐसे का? हाँ, महूँ इंतजार करत हूँ कब 1 लाख होवे। ओ, अच्छा हो ना, हमला का हे, चुनाव देखथन फिलहाल। चल ना तो कूद ना भाई। ते कूदते कुर्ता ल तो निकाल। मारे निकालूं ना यार, ते पहले नहाते तब मैं कपड़ा उतारते हूँ कहा तुम। कुर्ता ल निकाल। हाँ। और तुहा मने का गोठ बात चलत जी? राम राम महाराज। राम राम, राम राम। ए रे, नहाए के बात चलत हे। अउ का हाल चाल हे चुनाव के? चुनाव मोला का पता जी, चुनाव उनाव से तो मैं अब्बड़ दूरिया रहिथों भैया, फालतू काम हे। ते खड़ा नहीं होत हस का महाराज? मैं काबर खड़ा हूँ यार? तोला तो सबो झन वोट दिही महाराज, ते यदि खड़े हो गए ना तो एक तरफा निकाल लेबे। का बात करथा यार तुमन ह? मोर तो कोई बाते नहीं सुने, मैं कहाँ ले जीतहूँ यार चुनाव उनाव? बने त कहाथन महाराज, अउ तोर बात ला कइसे कोनो नहीं सुने? तेहा कहिथस कि गांव में दू ठन तिहार हे, दू ठन तीजा हे, दू ठन कमरछठ हे, सबो तिहार ला दू दू ठन मनाथन। अब वो सब अलग बात हे ना यार। पूरा गांव भर में ककरो घर लइका के नाम धरना रहिथे, तहीं धरथस। ककरो छट्ठी बरही, मरनी हरनी, तोर से पूछे बर आय, कोनो करबे नहीं करे। अरे, सब पूजा पाठ के बात अलग रहिथे ना यार, अब चुनाव के टाइम में अलगे हो जाथे माहौल ह। वाह, का बात महाराज, ते अभी अइसने एक राउंड गांव ला घूम दे, अइसे कोनो घर नहीं हे जेन तोला वोट नहीं दिही। नहीं दिही, अइसे कोई नहीं। छगन भाई, महाराज ए दे चुनाव में खड़े हूँ कहाथे, त वोट देबे कि नहीं देबे? काबर नहीं देबो महाराज, तुही ल देबो वोट, ते गांव के ग्राम पुरोहित होथस। देखे, इही में चार वोट पक्का हो गया महाराज। चार वोट कहाँ ले यार, तुमन तो एती तीनों झन बर हव। त ते का अपन आप ला वोट नहीं देवस महाराज? मैं अपन आप ला काबर वोट नहीं दूं जी, मैं तो देबे करहूँ। फेर तभो ले यार, हाँ, मैं चुनाव आज तक लड़े नहीं हूँ, कार्यकर्ता मोला कुछ आइडिया नहीं है कैसे काय करथे ते। ते ओकर चिंता मत करना महाराज। ये तो हमन हावन ना। त बस हमन ला देख लेबे ते थोकन। चलो फिर ठीक है, तुमन सब झन बोलत हव तो फिर लड़ लेथंव चुनाव ला मैं, देख लेथंव साले होथे का। नहीं जीतूं, नहीं जीतूं, लड़ के देखना चाहिए नहीं। कोनो जीते या मत जीते महाराज, यदि ते सरपंच में खड़े हो गए ना, तोर जीतना फिक्स है। पक्का। तो तुमन पूरा शुरू से अंत तक रहिहो ना? ए टू जेड, शुरू से। तुम्हार भरोसा में खड़ा होवत हंव। बिल्कुल महाराज, ते चिंता मत कर, हमन कहि दियन ना, तोला हमर पे भरोसा है ना। भरोसा भी काबर नहीं होही जी। बस। हाँ, तो टेंशन मत ले, तोला खर्चा घलो नहीं है, बस फार्म भर के खर्चा है बस, फार्म भर ला भरना है। तो छगन, फेर मैं ए दरी खड़ा होवत हंव, वोट देबे त नहीं? हाँ, दूहूँ ना, दूहूँ। चल, फिर ठीक है, मैं फेर ए दरी खड़ा होके देखे लेथंव। मैं अभीचे जाके फार्म भरत हंव। बिल्कुल हो महाराज। तुमन बिल्कुल मोर बाकी हम बर हमन हवन। देखे रहू ना? बिल्कुल। हाँ, बिल्कुल महाराज। फिर जाके फार्म वारम के पता कर लेथंव। हाँ, हाँ, खड़ा हो। देखे रहिबे छगन, फेर मैं खड़ा होवत हंव। हाँ, महाराज। बिल्कुल देखहू ना? हाँ। बिल्कुल मैं, हाँ। नहा ले महाराज। अरे आके नहाऊं भैया। चल ना भाई, नहा ना यार, महाराज घलो नहा। कूद लो, कूद लो। ते कूद भाई। तो कुर्ता ल तो निकाल। अबे निकालहूँ ना यार, रुक ना अभी। ते पहले कूदते तब ओकर बाद मैं नहाते हूँ। अउ दाऊ जी, राम राम। राम राम। का काम बुता चलत हे? भई गे रे, धान पान लुवई चलत हे। अउ तुमन बतावा। ते दरी ते सरपंच चुनाव खड़ा नहीं होत हे? नहीं हर भैया, चुनाव उनाव चक्कर में नहीं पड़ा, कोई मतलब नहीं। काबर दाऊ जी, का हो गे? वो दरी वइसने खड़ा हो दाऊ जी, खड़ा हो दाऊ जी कहि दीस, पंच में खड़ा होएंव, हार गेंव दादा। वो कोई मतलब नहीं। वो समय बात अलग रहिस दाऊ जी, हाँ, वो समय तोर कार्यकर्ता भी सही नहीं रहिस हे। अउ मोला याद हे, वो समय ना मनोज नाम के चार झन अउ खड़े होए रहिस हे। काबर धुंकथव रे भाई, सरपंच ए दरी खड़ा होही, त वो नहीं जीत दिही। ए दरी वो कामे कहाँ करे हे? सब गाली देवत होला। ए दरी ओकर हारना एकदम फिक्स है, तय है पूरा। ये इतना गांव कचरी वचरी कुछ नहीं बना है। एक काम नहीं करे। नहीं जीते? जीतबे नहीं करे। मोर के लिखित ले ले। तो गांव में तो वो अब दिग्गज दिग्गज आदमी है, उहू मन तो खड़ा होही। ए, ओकर मन के चिंता काबर करथस जी ते? मोर तो कोई बाते नहीं सुनय, मोला कोन वोट दिही, मोर घरे वाला मन नहीं सुनय। का बात करथस दाऊ जी, एक आवाज मार, पूरा तरिया म आदमी च आदमी दिखही तोला, पाँव रखे के जगह नहीं रही, पानी कम अउ मनखे ज्यादा दिखही। वाह, देख रे भैया, आदमी मन ना मांस में दांत गड़ाथे, पैसा के रहे ले खा पी लेथे भैया, अंते भाग जथे। अइसे थोड़ी होथे जी। मजाक नहीं दाऊ जी, आराम से निकालबे तें ह। कोनो जीता या मत जीता, यदि तें सरपंच में खड़े हो गए ना दाऊ जी, तोर जीतना फिक्स हे। फिक्स हे। वो तो सब ठीक हे भाई हो, लेकिन चुनाव में खड़ा होबे ना, त आदमी, मनखे, कार्यकर्ता के बहुत जरूरत पड़थे। अरे, हमन काबर बइठे हन एमे? बाकी हमर मन ऊपर छोड़ दे, हमन देख लेबो। तैं बस हमन ला देखबे, हमर मन के हाथ में तोला का चिंता। त मोला वोट दिही आदमी मन? बिल्कुल। रुक। ए छगन भाई, हाँ। ए दे दाऊ जी ह चुनाव में खड़े होहूँ कहत हे, वोट देबे कि नहीं देवस? काबर नहीं दूँ, गाँव दाऊ यार। देखे, इही में चार वोट होगे तोर। अब तुमन कहत हव त खड़ा हो जात हंव। अउ आजे फार्म ल भर के आत हंव। अउ मोर संग में जाहू तुमन ना? हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। छगन। हाँ, दाऊ। अरे। देख, देख, देख। हाँ, तब देखे रहिबे भाई, फेर खड़ा होत हंव ना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हे नहीं? हाँ। ये दरी फेर सरपंच बनाई दूंगा। हाँ, हाँ, हाँ। पक्का? हाँ, पक्का। चल जात हंव फेर, एकदम वोट होना चाहिए। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तब भाई के मैं जात हंव, तैयारी करत हंव। बिल्कुल। मैं घर में नहाहूँ अब। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे, मोर संग में जाहू। हमन जाबो। 1 घंटा पहुंचा, फार्म भरबो। हाँ, हाँ, ये नहा के आवत हन। हाँ, हाँ, हाँ। नहा ले दाऊ, नहा के जा। नहाहूँ मैं, छगन। चल ना भाई, नहा ना यार, कपड़ा वपड़ा तो उतारते हैं। मैं तो अतका पन उतार देंव, तें कुर्ता ल तो उतार। मैं उतारूँ तान, मैं उतारूँ तान, तें नहाबे। मैं नहाहूँ, चल। देख, मैं उतारूँ, मैं नहाहूँ ना, कूदना बतात हंव। नहीं, ये मैं तें कुर्ता ल तो उतार यार। अबे यार, मार दे। देखे, तेकर ती कहा तो बैठ, थोड़ा पानी ल गरम होवन दे। हाँ। फिर नहाबो। जाड़ी जाड़ हे यार, कोनो। अउ सरपंच, राम राम। राम राम, राम राम सरपंच, राम राम। अउ कइसे, नहा गुचार नहीं हे का रे? नहाबो आज तो पक्का। वो एकदम इरादा करके आए हे सरपंच, आजो लोटा धर के बाहिर भाटा जाथस जी तें हा। वाह, त कइसे नहीं जाहूँ जी? त अभी भी शौचालय नहीं बनवाए का तें घर में? शौचालय बने हे, बाकी ओकर पैसा नहीं आए। हाँ। जब हे ओकर पैसा आही ना, तब उहाँ जाके चालू करहूँ। अरे, तें सरपंच होके तोर पैसा आया नहीं आया हे, पूरा गांव भर के पैसा आ गे हे। ओला छोड़, ये बता, ये दरी सरपंची चुनाव खड़ा होवत हस कि नहीं होवत? हाँ, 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 नहीं लड़ों दादा मैं, हाँ। वो सब बकवास हे, बेकार हे। मैं नहीं लड़ों। अरे काबर जी, पूरा गांव भर तोला देखत, तुही लड़ही कहिके। कुछ नहीं रे भैया, काम कर दू पैसा के, गारी खा चार आना के। कुछ करबे तभो गारी खाबे, कुछ नहीं करबे तभो गारी खाबे। तेकर ले खड़ा होना बेकार हे भैया, छोड़। अरे भैया, तोर तो सबो जगह तारीफ होवत हे कि सरपंच बिकट काम करे हे कहिके। अरे कुछ नहीं रे भैया, ये पूरा राजनीति साजनीति सब बेकार हे, पंचायती उंचायती सब खइता हे, खड़ा होना बेकार हे। हमन तो कहत रहेन तुही ल खड़ा होही कहिके। हाँ। इधर ही हमन तोला तुही चलो वोट देबो कि छोड़ दे रहे। अरे नहीं लड़ों रे भैया, ये सब फालतू के काम हे, बदनामी भर होथे, नहीं लड़ों ये साल। कोई जीते या मत जीते सरपंच, यदि तें दोबारा खड़े हो गए ना, तोर जीतना फिक्स हे गऊ। एकदम। अरे तुमन काहीं कहा रे भैया, मैं नहीं लड़ों। कतको काम कर ले, बदनामी भर होथे ना, तुमन कतको काहीं कर लो नहीं। हाँ। बाकी हमन संभाल लेबो ना, हाँ, हाँ। तें बस हमन देख। ऐसा सही नहीं लड़ा सरपंच चुनाव में। मोर परिवार में तो तुही ल वोट देबो कहत रहिसे। अरे लड़हूँ, का हे, नवा नवा तुकतुकाय रहिथे ना, हाँ। तेन मन ह चुप बइठही, हाँ। अइसे कि ना इसने त झमेला करे लागथे, हाँ। जाने? तो बड़ा राजनीति सीख गए सरपंच। हाँ, अभी देखत रहिबे का होथे। अरे यार, सरपंच चुनाव नहीं लड़ों कहत हे। एक उम्मीदवार कम हो गए। हाँ यार। ले ना सरपंच, खड़ा हो जा चुनाव में। हाँ, मैं नहीं हूँ। अरे हो जा रे भाई, हमन आ गया। हाँ, मैं नहीं हूँ भैया। अरे हो बेकार जा। हे, बड़ झंझट हे। अउ तुहू मन ह ना, तुंहर दोस्त यारी घर वाले मन ला समझा दू, ये सरपंच के चक्कर में मत आही, सब खइता हे साले। अरे हो जा सरपंच। हाँ, मैं हूँ। खड़े होते से बने रहते सरपंच दाऊ। चल ना तब, अब तो भाई सब झन नहा के निकल गया, चलथन नहाथन। चल ना रे भाई, ये छगन घलो नहा के निकल गया यार। मोला तुम्हार मन के एक ठन बात समझ में नहीं आवत हे। गांव के जेन आवत हे, तेला तुमन खाली सरपंच चुनाव में खड़ा करवावत हा, करना का चाहत हा? अरे भाई, चुनाव मतलब एक ठन तिहार, अउ तिहार ला मनाए लगथे। त ए तिहार में जतके जादा आदमी खड़ा होही ना, ओतके जादा मजा आही तिहार। मतलब कइसे? मतलब अइसे कि एक आदमी खड़े होही त सिर्फ दारू भर दिही। अउ चार आदमी खड़ा होही त? चार आदमी खड़े होही त एक झन दारू, एक झन कुकरी, एक झन लुगरा, एक झन बाल्टी। घर दुनिया सबके सामान आ जाही। मतलब सबके हाँ में हाँ हे। हाँ। सही पकड़े, वइसने पकड़े रहिबे। ये साल तो मजा आही। मजा आही। हाँ। चल, मजा बाद में आही, चल ना भाई, कूद ना यार। पहली कूदते हैं। तैं पहली कूदबे त मैं नहाहूँ। मैं पहली कूद, नहाबे? बिल्कुल नहाहूँ। पहले एक बात बता, का दिन है? आज तो इतवार है यार। आज इतवार है? इतवार में नहाए का मतलब यार? आज मतलब आज तो छुट्टी। चल, चल, चल।